सारे इत्थों हुण निकल रहे यार, आर्मी वाले सारिਆਂ ਨੂੰ ਕੱਢ ਰਹੇ ने। बस यार ਇੱਥੇ ਅਸੀਂ ਹੁਣ ਫਸੇ ਬੈਠੇ ਆ, ਸਾਡੇ ਲਈ ਆਪਸ਼ਨ ਹੈ ਨਹੀਂ ਕੋਈ। ਬੁਖਾਰੀ ਦੇ ਆਲੇ ਦੁਆਲੇ ਬੈਠੇ ਨਿੱਘ ਲੈ ਰਹੇ ਆ, ਕਿਉਂਕਿ ਬਾਈਕ ਅਸੀਂ ਚਲਾ ਨਹੀਂ ਸਕਦੇ ਤੇ ਪਿਕਅਪ ਅਜੇ ਮਿਲ ਨਹੀਂ ਰਹੀ। ਮਹਿੰਦਰਾ ਪਿਕਅਪ ਜਿਹੜੀ ਸਾਨੂੰ ਥੱਲੇ ਲੈ ਜੇ 2-3 ਘੰਟੇ ਤੱਕ ਮਿਲੂਗੀ। 2-3 ਘੰਟੇ ਸਾਨੂੰ ਵੇਟ ਕਰਨ ਲਈ ਕਿਹਾ ਤੇ ਬਾਹਰ ਸਨੋ ਪੂਰੀ ਹੋ ਰਹੀ ਆ। ਦਿਖਾਉਣੇ ਤੁਹਾਨੂੰ ਬਾਹਰ ਜਾ ਕੇ। ਬਸ ਸਪੀਤੀ ਦਾ ਇਹੀ ਐਡਵੈਂਚਰ ਆ, ਅਨਪ੍ਰੈਡਿਕਟੇਬਿਲਿਟੀ। ਦਿਸ ਇਜ਼ ਸਪੀਤੀ ਵੈਲੀ। ਸੋ ਯਾਰ ਇੱਥੇ ਨੈਕਸਟ ਲੈਵਲ ਦਾ ਐਡਵੈਂਚਰ ਹੋ ਗਿਆ। ਇੱਥੇ ਪੂਰਾ ਫਸ ਚੁੱਕੇ ਆ, ਹੁਣ ਸਨੋਫਾਲ ਹੋ ਰਹੀ ਆ। ਅਸੀਂ ਬਾਤਲ ਦੇ ਵਿੱਚ ਆ, ਸਾਰੇ ਇੱਥੇ ਦੇਖੋ ਨਿਕਲ ਚੁੱਕੇ ਨੇ। ਸਾਰਾ ਇਹਨਾਂ ਨੇ ਸੁਬਾਹ 6 ਵਜੇ ਖਾਲੀ ਕਰਵਾਤਾ ਸੀ, ਸਾਰੇ ਭੇਜਤੇ। ਬਟ ਹੁਣ ਸਾਡੀਆਂ 3 ਬਾਈਕਾਂ ਫਸ ਗਈਆਂ ਇੱਥੇ, ਕਿਉਂਕਿ ਬਾਈਕ ਅਸੀਂ ਨਹੀਂ ਲਿਜਾ ਸਕਦੇ, ਸਨੋ ਜ਼ਿਆਦਾ ਪੜ ਰਹੀ ਆ। ਅਸੀਂ ਹੁਣ ਆ ਮਹਿੰਦਰਾ ਪਿਕਅਪ ਵਗੈਰਾ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕਿਹਾ, ਸ਼ਾਇਦ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਜਾਂਦੇ ਆ, ਸਾਨੂੰ ਵੇਟ ਕਰਨਾ ਪੈਣਾ। ਤੁਸੀਂ ਦੇਖੋ ਚਾਰੇ ਪਾਸੇ ਦੇਖੋ, ਮਤਲਬ ਸੁਬਾਹ 3 ਵਜੇ ਦੀ ਸਨੋ ਹੋ ਰਹੀ ਆ। ਤੇ ਰਾਤ ਵੀ ਸਾਡੀ ਬੱਸ ਹੋ ਗਈ ਸੀ, ਆਉਂਦੇ ਆਉਂਦੇ ਬਸ ਮਸਾਂ ਹੀ ਟੈਂਟ 'ਚ ਇੱਥੇ ਸੁੱਤੇ ਸੀ, ਨੀਂਦ ਤਾਂ ਆਈ ਨਹੀਂ। ਤੇ ਹੁਣ ਸੁਬਾਹ ਆਰਮੀ ਵਾਲਿਆਂ ਨੇ ਆ ਕੇ ਇੱਥੇ ਖਾਲੀ ਕਰਾਤਾ ਸੀ। ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਵੀ ਖਾਲੀ ਕਰ ਦਿਓ। ਆ ਸਾਹਮਣੇ ਆਰਮੀ ਦਾ ਹੀ ਸਟੇ ਆ, ਇਹਨਾਂ ਦਾ BRO ਦਾ ਬਣਿਆ ਹੋਇਆ। ਬਸ ਅਲੱਗ ਲੈਵਲ ਦੇ ਐਡਵੈਂਚਰ ਹੋ ਰਿਹਾ ਸਾਨੂੰ। ਅੱਗੇ ਤਾਂ ਹੁਣ ਅਸੀਂ ਜਾ ਨਹੀਂ ਸਕਦੇ, ਸਾਨੂੰ ਕੈਂਸਲ ਕਰਨਾ ਪੈਣਾ ਆਪਣਾ ਸਾਰਾ ਟਰਿਪ। ਹੁਣ ਸਾਨੂੰ ਵਾਪਸ ਮਨਾਲੀ ਜਾਣਾ ਪੈਣਾ, ਕਿਉਂਕਿ ਅੱਗੇ ਆਰਮੀ ਵਾਲੇ ਨਹੀਂ ਜਾਣ ਦੇ ਰਹੇ। ਕਿਉਂਕਿ ਇੱਥੋਂ ਅੱਗੇ ਕੁੰਜ਼ੂਮ ਪਾਸ ਆ, ਕੁੰਜ਼ੂਮ ਪਾਸ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹ ਹਾਈਟ ਉਹਦੀ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ। ਅਸੀਂ ਇਸ ਟਾਈਮ ਆਈ ਥਿੰਕ 4100 ਮੀਟਰ ਦੇ ਉੱਤੇ ਆ, 12,000 ਫੁੱਟ ਦੇ ਉੱਤੇ ਆ। ਤੇ ਉਹ ਹੈਗਾ 14,000 ਫੁੱਟ ਤੇ ਉੱਥੇ ਬਰਫ਼ ਬਹੁਤ ਹੋਣੀ। ਤੇ ਹੁਣ ਕੁਛ ਨਹੀਂ ਦੇਖ ਰਿਹਾ, ਸਾਰੇ ਪਾਸੇ ਸਨੋ ਹੀ ਸਨੋ ਆ। ਇਹ ਸਾਡਾ ਢਾਬਾ, ਚਾਚਾ ਚਾਚੀ ਢਾਬਾ ਬਾਤਲ। ਹਾਂ ਬਸ ਯਾਰ ਆਹੀ ਆ, ਹੋਰ ਕੁਛ ਨਹੀਂ ਆ। ਚਲੋ ਇਹ ਟਰੈਵਲਿੰਗ ਦਾ ਇੱਕ ਪਾਰਟ ਹੁੰਦਾ, ਸਾਨੂੰ ਹਰ ਚੀਜ਼ ਲਈ ਪ੍ਰਿਪੇਅਰ ਰਹਿਣਾ ਪੈਂਦਾ। ਤੇ ਅਸੀਂ ਪ੍ਰਿਪੇਅਰ ਸੀਗੇ, ਕੁਛ ਕਰ ਵੀ ਨਹੀਂ ਸਕਦੇ ਅੱਗੇ। ਤੇ ਸਾਡੀਆਂ ਬਾਈਕਾਂ ਦਾ ਹਾਲ ਦੇਖੋ ਤੁਸੀਂ, ਦੇਖੋ ਆ ਅਸੀਂ 3 ਬਾਈਕਾਂ ਨੇ, ਆ 2 ਇਹ ਨੇ ਸਾਡੇ ਨਾਲ, ਇੱਕ ਆ ਇਹ ਆਪਣੀ ਆ। ਆ ਸਾਡਾ ਝੰਡਾ ਵੀ ਜੰਮ ਚੁੱਕਿਆ, ਝੰਡਾ ਵੀ ਜੰਮ ਗਿਆ। बर्फ देख लो, आई थिंक 4-4, 5-5 इंच बर्फ चढ़ी हुई है बाइक के उत्ते। ये बाइक का हाल देख लो। बस यही है जी, सुबह दे फसे हुए तो टाइम 9 बज गए। हुण भी लाइट स्नोफॉल हो रही है बहुत, सिर दर्द बहुत हो रहा। बस नो मैनस लैंड ते असीं अजे, कुछ नहीं पता लग रहा की होना अगे नहीं होना। मतलब देखो चारे पासे वाइट चादर विछ गई है। सो ब्रेकफास्ट रेडी है, हुण ब्रेकफास्ट करते हैं। कुछ नहीं पता, कोई प्लान नहीं अगे। शुक्र है रब दा, इत्थे परांठे तो मिल रहे, खाण नूं तो कुछ मिल रहा एटलीस्ट। फाइनली प्लान ये है जी, कुछ पॉजिटिव न्यूज़ आई है साडे लई भी। कादा तो कुछ गड्डियां आईयां, असीं उन्हां तो पुछया, वो कह रहे सिर्फ अगे जो 11 किलोमीटर तक कुंजुम पास आ उत्थे बर्फ आ, वो थोड़ा टफ आ। उस तो अगे लोजर आ, उस तो पक्का रोड आ, ते अगे बिल्कुल वैदर साफ आ। वापस भी जाके तो मन थोड़ा उदास ही सी भी साडा ट्रिप कैंसल हो जाना, मौसम भी इत्थे गंदा। ते हुण असीं चाचा चाची ढाबे नाल गल कर ली, ये पिकअप दे विच सानूं लोजर तक छड्ड दूगा, सातों 4000 रुपये चार्ज करू। 30 किलोमीटर आ, लोजर तो पक्का रोड शुरू हो जाना। उस तो अगे वैदर भी साफ आ, सानूं कोई प्रॉब्लम नहीं आ। फाइनली कुछ होप मिली है सानूं। बस हुण बैग पैक करते हैं तो बाइक नूं अपलोड ते आपां लोड कर देना इहदे ते कैंपर ते महिंद्रा पिकअप ते। चलो चलते हैं यार। ये साडी कैंपिंग साइट सी रात, ते फस्ट वाला टेंट सी साडा।
ਇਹ ਕਾਜਾ ਤੋਂ ਬੱਸ ਆਈ ਆ, ਸਾਨੂੰ ਇਹੀ ਹੌਸਲਾ ਵੀ ਬੱਸ ਤਾਂ ਆ ਰਹੀ ਆ ਨਾ। ਲਓ ਜੀ ਲੋਡਿੰਗ ਹੋ ਰਹੀ ਹੈ ਬਾਈਕ ਦੀ। ਮਹਿੰਦਰਾ ਕੈਂਪਰ 4x4 ਕੰਡੀਸ਼ਨ ਇੰਨੀ ਜ਼ਿਆਦਾ ਖਰਾਬ ਹੋ ਗਈਆਂ ਕਿ ਬਾਈਕ ਚਲਾਉਣ ਵਾਲਾ ਕੋਈ ਸੀਨ ਹੀ ਹੈ ਨਹੀਂ। ऊपर जाओ भाजी, ऊपर जाओ आप। चलो कोई नहीं। चलो ले आओ। दीप रमन बड़ी वाली छाल मार रहे हैं। परने पुरने हिले पे आ सारा कुछ, आप भी हिली पे आ। रात दे सिर दर्द इन्ना हो रहा, हुण डोलो लगी आ, बर्फ तेज हो रही है हुण। एक्चुअली हुण हौसला हो रहा ना पिछों काजा तो काफ़ी आ रहे बाइकर भी या कुछ, बट वो भी पिकअप थ्रू ही आ रहे हैं कुंजम पास तो। वो कह रहे हैं कि ठीक है अगे तो कुछ भी नहीं है काजा विच, इत्थे ही आ बर्फबारी देखो हुण फिर तेज होगी। हुण चलदे आ काजा छेती छेती पहुंची। जन्नत के नज़ारे लेंदे हुए अमरतपाल सिंह सेखों। ऑल थैंक्स टू हिम टेंजिन भाई। ये इत्थे दे ओनर ने चाचा चाची ढाबे दे। एक उधर इन्हां दा होटल, एक इधर ढाबा इन्हां दा जो कैंप्स वगैरह भी। इन्हां ने सानूं रात स्टे दी, इवन फुल सी। इन्हां ने किवें ना किवें 2 साडे लई बैड अरेंज कराए ते हुण साडे लई पिकअप भी यही अरेंज करा रहे सानूं उधर तक छड्डण लई। धन्यवाद। ठीक है भाई जी, ओके सेफ जर्नी। हाँ फिर मिलेंगे पक्का। ओके थैंक्स। चलो यार हुण चलदे आ। खुशी हो रही है, हुण सिर दुखणों भी हट गया। गोली ले ली थी आपां, कुछ हौसला भी हो गया हुण भी अगे जाना। बस यार हुण सब कुछ ठीक रहे। हुण असीं जा रहे हैं कुंजम पास। इत्थों 11 किलोमीटर आ, जिहड़ा कि एक टफेस्ट पास आ, ਉਹਦੇ करके सानूं पिकअप करनी पई। बस यार हुण तुसीं नज़ारे देखो। सो ये आ बादल कैंपिंग साइड, जिहड़ा चाचा चाची ढाबा मशहूर आ जिथे असीं रुके सीगे। ये भी याद रहू सारी जिंदगी यार भी, इन्होंने साडी एक लाइफ सेविंग एक्सपीरियंस रहा इत्थे। सवेर दे तां साडा मूँह उतरिया होया सी। असल च ना जिथे असीं टेंट दे विच रहे सी उत्थे ऑलरेडी 2 बाइकर सी दिल्ली दे। वो भी साडे नाल साथों 1 घंटा पहला आए सी। वो भी फिर उन्हों का भी साथ बन गया। हुण असीं मतलब 4 जाने आ, 3 बाइक्स ने, 2 बाइक्स उन्हों दियां ने। असीं तीनों काजा साइड जा रहे हैं। पहला साडा 4 का मन सी कि असीं मनाली चल जाइए वापस, पर चलो एक पॉजिटिव थॉट आया तो थोड़ी कह लो हिम्मत की ते बस हुण मिलते हैं तुहानूं काजा जाके। सो ये है यार चंद्रताल वाला कट है, देखो लिखा भी है मनाली काजा चंद्रताल। ये सामने जाता चंद्रताल लेक नूं। ये कुंजम पास है, रोहतांग पास तो उच्चा है। यही मेन पॉइंट सी जिहड़ा सानू क्रॉस करने लई जद्दोजहद करनी पै रही सी। बहुत ज़्यादा स्नो है इत्थे, आई थिंक 1.5 फुट स्नो हुई हुई है। तो इस तो अगे थोड़ा ही आ। होली इनू साडे ने थोड़ा इग्नोर ही करियो, क्योंकि थोड़ा टाइम पहले तो सर्वाइवल की कंडीशन सीगी भी सर्वाइवल ही किवें ना किवें करिए। पर चलो परमात्मा की कृपा रही थोड़ी। असीं सोचा भी जे इत्थे तक आए हाँ तो वेट करदे असीं वेट करिया। साडी जिहड़ी कैंपिंग साइट सी उत्थों सारे 7 बजे 6:30 7 बजे चले गए सी वापस मनाली। वो अगे कादा लई वो आए सी ते सारिਆਂ ने कैंसल करता सी। असीं वेट कीती, को साडे नाल उत्थे साडे टेंजिन बाई ने होटल वाले ने कोऑपरेट करिया ते उसदे सदका असीं हुण इत्थे आ कुंजम टॉप दे उत्ते। हुण वधिया लग रहा यार भी असीं इन्ना चलो एक नैक्सट लैवल का एडवेंचर करके असीं इत्थे तक आए सी। रोड कंडीशन तुसीं कल देखी हो, बारिश दे विच आए सी ते उस तो बाद इत्थे आके खड़े होना ते शूट करना
ਇੱਕ ਅਲੱਗ ਹੀ ਫੀਲਿੰਗ ਆ ਯਾਰ। ਬਾਕੀ ਜੋ ਵੀ ਅਸੀਂ ਤੁਹਾਨੂੰ ਰਿਐਲਿਟੀ ਦਿਖਾ ਰਹੇ ਹਾਂ, ਕੋਈ ਝੂਠ ਨਹੀਂ, ਜੋ ਸਾਡੇ ਨਾਲ ਹੋ ਰਿਹਾ ਅਸਲ ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਉਹ ਦਿਖਾ ਰਹੇ ਹਾਂ। ਜੋ ਇੱਥੇ ਦੀ ਕੰਡੀਸ਼ਨਸ ਨੇ ਜਾਂ ਸਿਚੁਏਸ਼ਨ ਆ ਵੀ ਕੀ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਫੇਸ ਕਰਨਾ ਪੈਂਦਾ। ਕੋਈ ਕਹਿ ਸਕਦਾ ਵੀ ਇੱਥੇ ਆਏ ਆ ਜੀ ਵਧੀਆ ਬਹੁਤ ਆ ਜਾਂ ਕਿਵੇਂ ਆ, ਵਧੀਆ ਆਲਦੋ ਹਾਂ, ਪਰ ਇੱਥੇ ਪ੍ਰੈਡਿਕਟੇਬਿਲਿਟੀ ਬਿਲਕੁਲ ਨਹੀਂ, ਨਾ ਵੈਦਰ ਦੀ, ਨਾ ਰੋਡਸ ਦੀ, ਨਾ ਲੈਂਡਸਲਾਈਡ ਦੀ, ਕੋਈ ਪ੍ਰੈਡਿਕਟੇਬਿਲਿਟੀ ਨਹੀਂ। ਅੱਖਾਂ ਸਾਡੀਆਂ ਖੁੱਲ ਨਹੀਂ ਰਹੀਆਂ ਕਿਉਂਕਿ ਰਿਫਲੈਕਸ਼ਨ ਬਹੁਤ ਪੈ ਰਹੀ ਆ। ਜੋ ਗੱਡੀਆਂ ਦੇ ਡਰਾਈਵਰ ਆ ਉਹ ਵੀ ਐਨਕ ਲਗਾ ਕੇ ਡਰਾਈਵ ਕਰ ਰਹੇ ਆ। ਸਾਰਿਆਂ ਦੇ ਸਨ ਗਲਾਸਿਸ ਲਾਈਆਂ ਹੋਈਆਂ ਤਾਂ ਹੀ ਅੱਗੇ ਆ ਰਹੇ, ਨਹੀਂ ਤਾਂ ਰਿਫਲੈਕਸ਼ਨ ਬਹੁਤ ਪੈ ਰਹੀ ਆ। ਸੋ ਦਿਸ ਇਜ਼ ਦਾ ਕੁੰਜਮ ਟੈਂਪਲ, ਜਿਹਨੂੰ ਕੁੰਜਮ ਜੋਤ ਵੀ ਕਹਿੰਦੇ ਨੇ। ਕੋਈ ਬਾਤ ਨਹੀਂ ਜੀ। ਸੋ ਇਹ ਕੁੰਜਮ ਮਾਤਾ ਦਾ ਟੈਂਪਲ। ਸੋ ਇਟਸ ਟਾਈਮ ਟੂ ਗੋ। ਇੱਥੋਂ ਲੋਜ਼ਰ 10 ਕਿਲੋਮੀਟਰ ਹੀ ਆ। ਚਲੋ ਹੁਣ ਚਲੀਏ। ਸੋ ਯਾਰ ਬਿਊਟੀ ਦੇਖੋ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ, ਮਤਲਬ ਇਹੀ ਸਾਡਾ ਪੁਆਇੰਟ ਸੀ ਜਿੱਥੋਂ ਪੱਕਾ ਰੋਡ ਸ਼ੁਰੂ ਹੁੰਦਾ, ਇੱਥੇ ਤੱਕ ਇਹਨਾਂ ਨੇ ਸਾਨੂੰ ਛੱਡਣਾ ਸੀ। ਤੁਸੀਂ ਮੇਰੇ ਪਿੱਛੇ ਲੈਂਡਸਕੇਪ ਦੇਖੋ, ਮਤਲਬ ਇੰਨੀ ਖੁਸ਼ੀ ਹੋ ਰਹੀ ਹੈ ਯਾਰ, ਬਰਥ ਹੈ ਇੱਥੇ ਆਉਣਾ। ਕਿਆ ਯਾਰ ਬ੍ਰੈਥਟੇਕਿੰਗ ਲੈਂਡਸਕੇਪ ਆ, ਕੋਈ ਸ਼ਬਦ ਨਹੀਂ। ਬਸ ਇਸ ਜਿਹਦੇ ਲਈ ਅਸੀਂ ਕਹਿ ਲਓ ਹਾਰਸ਼ ਕੰਡੀਸ਼ਨ ਚੋਂ ਨਿਕਲ ਕੇ ਆਏ, ਤੇ ਪਤਾ ਹੀ ਹੈ ਤੁਹਾਨੂੰ, ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਸਾਰਾ ਦੇਖ ਹੀ ਲਿਆ। ਹੁਣ ਬਸ ਬਾਈਕਸ ਇੱਥੇ ਲਾਉਣੇ ਆ ਨੀਚੇ, ਤੇ ਇੱਥੋਂ ਅੱਗੇ ਕਾਜਾ 1.5-2 ਘੰਟੇ ਦਾ ਹੀ ਰਸਤਾ ਤੇ ਚੱਲਦੇ ਆ। ਲਓ ਵੀ ਆਹ ਦੇਖੋ, ਆਪਾਂ ਲਾਤਾ ਇੱਥੇ ਬਾਜ਼ਾਰ ਕੱਪੜਿਆਂ ਦਾ। ਸੇਲ ਭਾਰੀ ਸੇਲ। ਸਾਰੇ ਸਾਡੇ ਕੱਪੜੇ ਗਿੱਲੇ ਸੀ, ਹੁਣ ਇੱਥੇ ਧੁੱਪਾ, ਇੱਧਰ ਸਾਡੀਆਂ ਬਾਈਕਾਂ ਖੜੀਆਂ ਨੇ। ਇੱਥੋਂ ਕਾਜਾ ਦਾ ਰਸਤਾ 1.5-2 ਘੰਟੇ ਦਾ ਵਧੀਆ ਰੋਡ ਆ, ਚੱਲ ਜਾਂਗੇ। ਪਰ ਕੱਪੜੇ ਸੁਕਾਉਣੇ ਜ਼ਰੂਰੀ ਆ, ਕੋਈ ਪਾਉਣ ਨੂੰ ਹੋਰ ਕੁਛ ਨਹੀਂ। ਦੇਖੋ ਸਾਰੀਆਂ ਪੈਂਟਾਂ, ਲੋਅਰ, ਸਾਡੇ ਰੇਨ ਕੇਅਰ ਤੇ ਜੈਕਟਸ, ਸ਼ਰਟਸ, ਉਹ ਸ਼ੂ, ਬਾਕੀ ਆ ਸਾਡੇ ਪ੍ਰੋਟੈਕਸ਼ਨ ਗੇਅਰ ਨੇ ਜਿੰਨੇ ਵੀ, ਗਾਰਡ ਵਗੈਰਾ, ਕੁਛ ਵੀ ਸੁੱਕਾ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਇਸ ਟਾਈਮ। ਉੱਧਰ ਆਪਣਾ ਕਿਸਾਨੀ ਦਾ ਝੰਡਾ ਵੀ ਝੂਲਦਾ, ਇੱਥੇ ਹਵਾ ਬਹੁਤ ਚੱਲ ਰਹੀ ਆ। ਤੇ ਆ ਇੱਥੇ ਵਿਊ ਆ। ਇਹ ਬਾਈ ਅਭਿਸ਼ੇਕ ਤੇ ਦੂਸਰੇ ਦਾ ਕੀ ਨਾਮ ਸੀ, ਅਸ਼ੋਕ, ਆਨੰਦ ਕੁਮਾਰ। ਇਹ ਦਿੱਲੀ ਤੋਂ ਨੇ। ਇਹ ਵੀ ਸਾਡੇ ਟੈਂਟ 'ਚ, ਅਸੀਂ ਸ਼ੇਅਰਿੰਗ ਟੈਂਟ 'ਚ ਰਹੇ ਸੀ ਬਾਦਲ ਦੇ ਵਿੱਚ, ਤੇ ਉੱਥੋਂ ਬਾਅਦ ਸਾਥ ਬਣਿਆ। ਇਹਨਾਂ ਦਾ ਵੀ ਆਉਣ ਦੀ ਅੱਗੇ ਹਿੰਮਤ ਨਹੀਂ ਸੀ, ਸਾਡੀ ਵੀ। ਫਿਰ ਚਲੋ ਇਕੱਠਿਆਂ ਦਾ ਕਲੈਕਟਿਵ ਡਿਸੀਜਨ ਸੀ। ਇੱਥੇ ਆਏ, ਇਹਨਾਂ ਕੋਲ ਇੱਕ ਸਪਲੈਂਡਰ ਆ, ਇੱਕ ਬਾਈਕ ਇਹਨਾਂ ਦੀ ਉਹ ਖੜੀ ਆ।